कल खेसारी लाल यादव का एक गाना आया कि आरा जिला आशिक हटे नाच या नचनिया के। ये बात तो सच है। जितने भी मेरे भाई लोग आरा जिला से देख रहे होंगे, ये क्लिप डालने के बाद और ज़्यादा ध्यान से देखेंगे। देखो, आरा जिला आशिक हटे नाच या नचनिया के। इससे तो पता चल गया ना कि आरा जिला कितना नाच और नचनिया का आशिक है। जितने लोग भाई लोग हैं मेरे आरा जिला से, एक बार कमेंट में पूरा भर दो एकदम आरा जिला पूरा आरा जिला उखाड़ देवे लकीला। तो ई गाना के ऐसा कहल जाता कि गाना शायद एक ही रात में शूट भइल बा, वही घर एडिट भइल बा, राते भमे डला गइल बा। का जाने कि मने ऐसे फैलल बा ई बात कि गाना शायद केहू के कॉपी है, केहू के ऐसा गाना आवे वाला रहे, खेसारी लाल यादव कॉपी कर लेलन। तो ये कोई टॉपिक पर हमने के बात ना करो क्या, कैसे कि एकर हमारा भी सबूत नहीं खे, कुछ नहीं खे एकर बारे में अभी कोनो ऐसा बात नहीं खे। गाना ओरिजिनल अभी उनके तरफ से आइल बा। बाकी एगो बात हमरा ना बुझाला कि जब पवन सिंह से दिक्कत बा, पवन सिंह के यूट्यूबर लोग से दिक्कत बा, आरा जिला से दिक्कत बा, तो आरा जिला पर गाना काहे गावत? बहुत लोग के मन में ऐसा नहीं हुई व्यू खाती। तो यही बात बा कि व्यू खाती आदमी आरा जिला पर गाना गा देता रहना, चल जाता। को खेसारी लाल यादव गाना चल गइल बा। ई गाना वैसे भी तो गवा सकत रहे कि बलिया जिला आशिक हटे नाच या नचनिया के, बेतिया जिला आशिक हटे नाच या नचनिया के, छापारा जिला आशिक हटे नाच या नचनिया के। बाकी ना गवाई ऐसे, पता बा काहे कि यार व्यू मिलबे ना करी तो ऐसे गाना गा के कोनो मतलब बनी ना बने। अरे आरा जिला ब्रांड जिला बा अपन, वही पर व्यू बा, आदमी वही पर गावत रन। तो बस जिनको अच्छा लग रहा है गाना सुनिए, गाना बढ़िया है, गाना में कोई दिक्कत नहीं है, गाना ऐसा बढ़िया है। लेकिन अब सुनिए आप लोग भी मन लगा के, मन घुसा के उसी में। एक बार फिर हो जाए ना चावा नाच हो जाए एक बार, और होके कि ना एक बार क्लियर बोला लो, कमेंट करके बोल दो एकदम। अच्छा हो कहीं के मन बना तो लो सुन लो। आरा जिला आशिक हटे नाच या नचनिया के। तो बस आज खातिर इतना ही। मिलल जाए कोनो और वीडियो में, कोनो और निमन टॉपिक के साथ। ठीक बा।